तेरी माँ देऊं, बख्या करे ने। या नई बींदणी आवे, बिने काम सिखाया मने तो बा मत सीखे ही कोनी। आई आपली बींदणी मुरी है। अब गाय को गोबर गिरूं तो मैं, फूस घालूं तो मैं, रोटी पोऊं तो मैं, बिने तो कोई काम ओडा से नहीं तो उसी। मत तो बा कत्ताक दिन कर ली। के करो सासू माँ? के कोनी करूँ, नहा धोई कर आई के तू? होय, नहा धोई कर ली, लेकिन है ना, बा कपड़ा क्यां में धोणा ही, वॉशिंग मशीन कठे है आपली? Washing machine? हाँ, कपड़ा धोवे वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन देख, एक तो वो बुरुश पड़े है। हैं। न्हाण घर में पड़े ना पड़म। हाँ, हाँ, रगड़ है। और साबण की बट्टी पड़ी है मोटी सारी, जको ले ले, और बदी बा सिला है ना पाली, भाठाली, अतरी बड़ी, बीके ऊपर मेल रगड़ दे दे, रगड़ का धो ले। मैं तो बींदणी बाई वॉशिंग मशीन ही आपणे कन तो। अर तू एक काम कर, कपड़ा नी तो छोड़, अर आपणी गाय को गोबर गेर आ तू। ओडाया मना तने कोई काम उपचे थोड़ो ही है, ओडाए ओडाए डाला गेरनी पड़सी। माँ जी, मैं तो हाथों कदे धोया ही कोनी म्हारे पीर के मायने। मैं तो वॉशिंग मशीन में, मत ऑटोमेटिक ही पड़ जा तो सो क्यों सर्फ वगैरह अपना आप ही धुप जाता, केवल सुखाना सुखाना ही पड़ता माँ जी। मैं बींदणी, मैं तो जलम्या पछी वॉशिंग कोनी देखी, वॉशिंग के हुए? अर कियां बा अपने आप सूखे, मैं तो देख बी सिला के ऊपर धोता आया हाँ, जो बीके ऊपर तू ही धो ले। अर रही बात आपणी गाय को गोबर गेर रा, पहलो काम वो है, जा। गाय को गोबर? तो माँ जी, वो गाय का गोबर के लिए क्यां गेरूं? दामो पड़े बठे, तगारी। तेरी माँ देऊं, इने समझा दियो और भाठा ने, भाठा मूं आवाज कढा दियो और म्हारली बींदणी ने समझा दियो, बराबर पड़े। इको के करां भाई? यार तो कर लो को काम। अइयां के चीज है, जो मैं तो कपड़ा कणा धोया ही कोनी, वॉशिंग ही धोया। यानी कि वॉशिंग किया होला कि आपां तो जलम्या पछी कोनी देखी वॉशिंग के हुवे। अर आ कपड़ा ही वॉशिंग में धोया। बूझ तो श्यामणा इन पछ पूछे, पर इन गोबर तो गेर आबा दे। गोबर? हाँ, तगारी। तगारी सूं गोबर कैसे डालनो है? वो तो गांव में कदे गोबर कोनी डाल्यो। यहाँ को के ससुराल है, अठे गोबर भी हाथों डालनो पड़े। हाथों तो कोनी डाल्या करे गोबर, सिड़ा ना आवे। ई तगारी तो आ री। ये तो गंदू, रे, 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 तो मारे है। हैं? आ तगारी तो है, पर इन डालूं कैसी? डाल बाळो कठे है? हाथों क्यों डाले? हाथ तो गोबर है, सीड़ा है। थू। वो तो हाथ कोनी डले भैया। क्यों डालूं इने? दस्ताना, कोई यंत्र, क्यों डालूं? मम्मी जी ने पूछ रहा हूँ अभी। तू मत मारजे भाई। माँ जी, माँ जी, वो तगारी में तो डले ही कोनी। और भी गोबर में सिड़ा ना, हाथों कोनी डले, दस्ताना वगैरह बे। देख बींदणी, मैं तो पूरो स्याळो निकळ गो और पूरी जिंदगी निकळ गई म्हारे तो स्याळो ही गे। मैं तो हाथों ही घाल्या बी तगारी मार कुलडी के ऊपर बगाया। ओ काम करियो। माँ जी, मेरो तो कोनी गोबर में सिड़ा ना आवे। तो जना तू के करसी बींदणी? तो माँ जी, बीके मायने कोई दस्ताना है या फिर कोई या को कोई उपकरण है, बी सूं या डाल ले। बीम तो सिड़ा ना बाबूजी, पाप रोटी कोन पाऊं, रोटियां में सिड़ा ना जाए, गाबा में सिड़ा ना जाए। आ तू, तन मैं दिखाऊं। म्हारे तो पूरी जिंदगी निकळ गई, रोडो बड़ा टाबर ही कर लिया। ये गोबर हूँ जुड़र तो। वो गोबर माँ जी तो सिड़ा ना आ जा, मैं के करूं, मैं तो म्हारा गांव में गोबर गेरे ही कोनी कदे। म्हारे तो नौकर चाकर ही रिया, मैं तो ही कर लेता माँ जी। भाई बींदणी, अठे नौकर राखूं ना खावां, मैं के खावां? भाई नौकर ही ले जाए, घणकरोक तो। माँ जी, तो मन कोनी बेरो, तो मेरो तो यहाँ को गाय को, एक को गोबर गाबर कोनी पड़े, मन कोनी बेरो। मैं बतास्यूं तन। तगारी में घल्यो ही कोनी हो। तगारी में घल्ला है, वो बहुत सरो घल्ला है, उरा। उरा। अरे गाय मारकणी थारी। आ क्यों ही मारकणी कोनी, आ तो घणी स्याणी है, देख। अरे देख, ओ ले यंत्र, ओ यंत्र है। हैं? अरे अब इन उठाए, अरे बगाया बठीन खेत में, पकड़। ल्याया पड़ेड़ी नार घर में घोड़ो घाल्यो, ओ घोड़ो इयां घल जा। ई घोड़ा को बेरो ही कोनी पड़े। गोबर कोनी घले तगारी में। यंत्र ल्याओ, अब वो यंत्र न्यारो चाहिए। थू। माँ जी, यो भैंस गाय को काम मेरूं कोनी हुवे। ओ तो कोनी हुवे बींदनी, आपणे चूल्हा में रोटी तो बणा ले। रोटी मेकर कठे? रोटी मेकर? वो कांई हुवे? बीं आटो भी मते ही लाग जाए, लोयो करके मेल दे, वो मते ही रोटी सिक जाए। देख, आटो तो लगाए हाथां हूं इयां, अर चकलो और बेलन पड़िया ही जको बेल चूल्हा के ऊपर बणा, अर छड़ी ही वास्ते बाळ ले। मन्ने कोनी बेरो माँ जी, मन्ने रोटी मेकर बिना रोटी मैं बणाई कोनी कदे। चाल तू, कोशिश कर। भाई, की ठे आ मैं तो मेकर बसाता जणा अठे रोटी क्यां खाता? कठे आ गई, अठे तो अर चूल्हा के ऊपर बणा ले सटासट, लकड़ी लगार वास्ते बाळ ले। भाई, अठे तो कोई रोटी मेकर की सुविधा ना, वॉशिंग मशीन की सुविधा ना, ढांडा के लिए गोबर की सुविधा ना। अठे तो भाई आके फंसगा, वो तो गड़बड़ होगो मामलो ही। अठे तो काम हुवे ही कोनी। यो अठाड़ो तो अड़िंगो ही समझ में कोनी आ रियो। हैं? चूल्हा में वास्ते बाळे, आटो लगावे। अब आटो कैसे लगाऊं बापजी? चूल्हो तो हो रियो, अब आटो, बेलण, चकलो। भाई, मेरो तो कोनी हुवे, वास्ते कैसे बाळूं? वास्ते तो बळे ही कोनी। बळे तो कोनी। भाई, मेरो तो कोनी हुवे, रोटी कोनी हुवे बापजी। रोटी के हुवे? हाथ तो कैसे लगाऊं, मैं तो कदे लगाई ही कोनी, लगाणो ही कोनी। चून तो घाल दूं, तो घालणो तो पड़सी। वो है वो बेलण। चकलो बेलण, ये साबू। अरे, ये के रोटी हुवे तो। माँ जी ने कैसी, मेरो तो पार कोनी पड़े माँ जी, ओ चून है, इन लगाओ हाथ तो हाथ भर जाए। मैं कोनी करूँ। ना माँ जी कन जाणो ही पड़सी मने उठो। कैसी माँ जी मेरो कोनी हुवे। वाह जी, इयां का के घर में आई, ये तो समझ में ही कोनी आ रही, मेरे तो समझ के बाहर ही हो रही है अड़िंगो ही। मेरो कोनी हुवे, माँ जी कन जासी। माँ जी, माँ जी। हाँ? मेरो रोटी कोनी पुवे, हाथ तो आटो लगाणो ही कोनी आवे, कदे लगायो ही कोनी माँ जी, मेरो कोनी पार पड़े देखो। तू एक काम कर, रोटियां पार तो मेरो पड़सी, बैठी बैठी मैं बणास्यूं। हाँ। अर कचरो हो री लसण आली क्यारियां में, धनिया आली क्यारियां में। अर आलू बायोड़ा ही सारा सारा बां ने तू पाड़ लीजे। अर वो कचरो सो पाड़ ले, काम तो करणो ही पड़सी। ई घर में रहसी जका जय सियाराम की कहणी पड़सी। बा भी मेरे सागे। आई समझ में? माँ जी, मेरो कोनी हुवे, बाड़ी को काम। फटाफट। ए भगवान, कठे फंस गई आके, ना घर की री, ना घाट की री, बाके अगर बिल्ली छिक्का में आज फंस गई। अठे आके तो मुश्किल कर लियो अड़िंगो, अब कचरो कई पड़े बापजी के मायनो। बापजी, खेती को काम तो म्हालो पापा मेरे को कदे करायो ही कोनी। खेत मजूरियां मते ही कर लेता, बेरो ही कोनी पड़तो। कठे आगी, जी दिन ना आती, न पसंद करती, तो आज वो काम तो कोनी करणो पड़तो। मैं तो सोची कि सारी सुख सुविधा बठे भी आपां ने ही मिलेंगी। अठे तो घास कैसी उपाड़ूं, घास उपाड़ हाथ पीला होसी, हाथ फाटसी। और फेर ये आलू मत फाड़ लीजिए, आलू तो उपड़सी सागे। हाँ, देखो थी। अरे, ये को के पसंद करियो, ये अठे आगे तो ये खेत में कदे रोटी पुआऊं, कदे गोबर गिराऊं, कदे। हाँ, तो गलत ही कर लियो ना आती, इसने के ब्रो कठे कोई नौकर चाकर आला घरां ही जाती, अठे तो क्यूं ही कोनी, समझ में ही कोनी आ रियो। ना तो कोई काम पल्ले पड़े, ना कोई और। अरे कोई सुख सुविधा ही कोनी अठे। अठे तो सो क्यूं के मैं तो हाथों हूं करां, हाथों हूं के करें बापजी। मैं तो हाँ। हाल ओ ही खोदे। तो माजी खोद्यो ही कोनी जायो, यां ही खोद्यो जाए, टूटे है जणा इने की जड़ काटवा लाग जाऊं। टूटवा ने की। माजी तो मैं तो देखिए घास खोद्या करे हो। तेरे हूँ न रोटी पूईजे, न तेरे हूँ कपड़ा धुपे, न तेरे हूँ घास खुदे। तो तू बींदणी कोई मंदिर में बैठ घंटी बजासी के? सऊं सोरो काम तो वो है, वो भी मने लागे तेरे हूँ हुए कोनी, दन की बेलियां न्हाणो पड़े और करनो पड़े, समझी? माजी म्हे तो 8 बजे उठ्या करां म्हारा घरां। तो घरां उठता, वो सासरो है। वो सासरो मने कोनी बेरो कुण सी चिड़िया को नाम है, लेकिन अनाज की मेरू कोनी पार पड़े, मैं तो पछता री हूँ अठे आई थारे घर। के बींदणी, अठे के देख री तू आई जणाड़े? मैं तो मेरा हस्बैंड ने देख री। तो हस्बैंड ने देख री जणा दुखी क्यां हो री तो तू? ओ काम मेरे समझ में कोनी आवे थारो। नहीं, इमें थोड़ो सो टाइम ही लागसी, बोळो कोनी लागे, तू अपने आप ढल जासी काम में। अपना आप ही ढल जासी? हाँ। कैसी ढलस्यूं माजी, थे तो सारे दिन कहो, कदे गोबर, कदे रोटा, कदे थारे कोई चीज की है ही कोनी। टाइम लागसी, टाइम लागसी कमा। और काम बिना बींदणी क्यूं ही कोनी है, काम है, कर्म है। जद तक हाथ पग हलावांला नी, बत्ती एक्सरसाइज होली, अब वालो जमानो इयां को ही आ गयो है। पहले वाला बुढ़िया रीझता जो साल 100-100 ऊपर कर जाता। अब आपां रोटी मेकर, वॉशिंग मशीन, यंत्र काम में ले लागा ने, बतरी कम उम्र पावां लागा। बेरो है तने बात को, बेरो है ना? माजी, तो म्हारे तो यां का देखेड़ा कोनी है, मैं एकदम सारी सुख सुविधा में पली बढ़ी, मने के बेरो अठे आके इयां को अड़िंगो मिलेगो कि कोई सुख सुविधा रहेगी कोनी। काम बिना है काई तो सुख सुविधा? देख, खाबा ने तो बिना दवाइयां का गेहूं, लसण, थाना, आलू में बारा क्या और सुख सुविधा काई चाहिए? बाजार में दवाइयां का ल्या ल्यार खावे के तू? तो जणा फेर म्हारे तो भी चोखो तो भाग भाग और काम करी, समझी ने? और तू ई म्हारा बेटा ने देख री ने, तो ई बेटा के गेल तू आराम बेली आदत में ढल जैसी, टेंशन मत ली। संघर्ष जिंदगी को नाम है, संघर्ष करिया मना क्यूं ही कोनी है। और तू अब 2-4 महीना संघर्ष कर लेसी ना म्हारे सागे, तो उम्र भर सुख पासी। आई ना समझ में? ए सुख सुविधा ही ना जकी बांके ही जका दन के बेले में उठ नौकरी ड्यूटी जान। ए अपना काम का कोनी। आपां किसान हां। बेरो है बात को। बस तो अब समझ जा। माजी, टाइम लागसी, लेकिन मैं ढलना को पूरो कोशिश करसूं। हाँ, आओ इन्हें बात है। तू के, थारी ना कई कई छोरी ही, भार्या घरां की लियाऊं बापड़ा, पछे बे दुख पावे बे छोरियां का गेल। बे छोरी थाला सा ही चोचला करे, मैं तो वॉशिंग मशीन से कपड़े धो। बाने बताए थोड़ी सी। तो देख लियो, काम करबा ऊं, काम कोई छोटो बड़ो कोनी हुवे। काम हर कर्म है, काम हर कर्म है, काम ही आपणी पूजा है। आपां ने हर काम आणो चाहिए, क्योंकि काम के पीछे आपणो सारो, आपां कोई लक्ष्य लेके चलना है आपां जिंदगी। अगर कोई चीज ने सोच री ही जियां भाई ई ससुराल के मायने में आई ही, तो मेरो भी एक लक्ष्य होना है कि आपां अपना घर ने स्वर्ग बनावांगा, तो भी स्वर्ग ने बनाबा के पीछे आपां ने बहुत सारी मेहनत करनी पड़े है। और आपां ये ही कोनी कि भाई आपां अपने पीर के मायने आराम सूं अनाज के रिया हा, 10-10 बजे उठता और हर सुख सुविधा आपां ने यहाँ बेड पर ही मिल जाती। तो बे सुख सुविधा देखो सासरे के मायने कोनी, कोई जरूरी कोनी है कि थाने अमीर परिवार ही मिले। मिडिल क्लास फैमिली हर घर ज्यादातर, मतलब, 60% मिडिल क्लास फैमिली ही, 40% कोई अमीर ही, तो आपणो जो ग्रामीण क्षेत्र ही, बाके मायने आपां ने मिडिल क्लास फैमिली मिलेगी, तो बीके मायने आपां ने खेती को भी करनो पड़ेगो, आपां ने घर को भी करनो पड़ेगो, जानवरां को भी करनो पड़े। जानवरां को भी करनो पड़े। तो हर काम एक लेडीज ने सारो काम आणो चाहिए, क्योंकि सीख लेनो चाहिए। सीख लेनो चाहिए, क्योंकि पछे बा कठिनाइयां को सामनो न करे। बीसूं है कि माँ बाप ने भी या चीज आनी चाहिए कि अपना बच्चा ने शादी सूं पहले आपां हर चीज सिखावां कि भाई परेशान ना हुवे। परेशान ना हुवे, नहीं शादी करना के बाद में बा बड़ी बहुत ज्यादा परेशान हुवे। कई कई सासू तो हैंडल कर ली, कई कई सासू हैंडल कोनी कर सके, तो बे रिश्ता टूटता ही देर कोनी लगावे। तो आपां ने हर काम, अपना माँ बाप सूं रिक्वेस्ट है कि टाबर जद काम लायक हो जाए ना, तो बिने हर काम सिखाणो जरूरी है, क्योंकि लाइन में गेर लेनो चाहिए। भी लाइन में गेर लेनो चाहिए, क्योंकि आगे जार जिंदगी कयाणी हुवे अर कयाणो रूप ले, आपां ने कोई नहीं कोनी बेरो। तो देखो, वो एक सीख के ऊपर वीडियो बनायोड़ो है। थाने कसोक लाग्यो? थाने कसोक लाग्यो और ध्यान राखणो है, काम ही कर्म है, मेन चीज ई कमान ओ ही है, क्योंकि आपां आजकल अत्ता बे होगा हां कि सुख सुविधाओं के पीछे भागा लागा, आपां तो हाथ को काम में को लेणो कोई, मेहनत तो आपां ने करनी ही कोन्या, आपां ने तो सारी इयां एकदम रखी रखाई चीज मिल जाए। तो बीसूं आपणा ही फायदा कोनी, नुकसान ही। आपणो शरीर है ना जो बीमारियां सूं ग्रसित हो जाए और आपां बहुत जल्दी है ना जकी फेर ऊपर चल जावां हां, कोई मतलब कोनी रे। आपणा शरीर ना आपां ना जकी शरीर भगवान क्या के ले दियो है कि मेहनत करता रो, शरीर को पसीनो निकलसी ना, ज्यूं ही है ना जकी आपणो मतलब शरीर जत्ता दिन चालसी ना, ये देखो क्यूं ही कोनी है। ठीक है, राम राम सा, फेर मिलां नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए इजाजत दे दे, टाटा, बाय बाय।